नाता में लागेली भैया के साली, होली में मन करे कोरहा। नमस्ते प्रणाम। तक का हाल बा भाई लोग। आज हम बात करे वाला बानी नीलकमल सिंह के गाना के बारे में। नीलकमल सिंह एक ऐसा कलाकार हवन, उनकर गाना कौनो भी आवेला भाई लोग, उनकर गाना ट्रेंड कर जाला। नीलकमल भैया होली के गाना लेके आ गइल बड़न, जौन एल्बम के नाम बा होली में मन डोले। हमार टन डोले हमार मोहन डोले, भौजाई हो तोहरा बहिन पर। हमर मन डोले अरे भौजी हो तहरा बहिन पर। तो नीलकमल सिंह होली के ई गाना बहुत ही जबरदस्त गाना लेके आइल बड़न भाई लोग। तू लो ई गाना के नहीं खलो सुन ले तो जाके यूट्यूब पर सर्च कर लो होली में मन डोले। जितना भी भाई नीलकमल सिंह के फैन बड़ा लो, ये गाना पर जाके एक गो रील बनावलो इंस्टाग्राम पर और ई गाना के ट्रेडिंग में लेके आवलो। नीलकमल सिंह के चाहे वाला बहुत ही ज़्यादा फैन फॉलोइंग बा। आशा ना विश्वास करतनी ई गाना नीलकमल सिंह के ट्रेडिंग में जरूर आई इंस्टाग्राम पर। ई गाना यूट्यूब पर आ गई बा सारे गामा हम भोजपुरी पर, और एल्बम के नाम बा होली में मन डोले। ई गाना के गईले बड़न नीलकमल सिंह, और राइटर के बात करी तो आशुतोष तिवारी जी ई गाना के लिखले बानी। ई गाना में म्यूजिक दिले बड़न प्रियांशु सिंह, बहुत ही ज़बरदस्त म्यूजिक बनावलन भाई लोग। और एक्ट्रेस के बात करी तो ये गाना में काम कैले बड़ी चांदनी सिंह और नीलकमल भैया। तो भाई लोग ई वीडियो हमार कैसन लागल हो, आशा ना विश्वास करता नहीं कि तोहरा लोगन के ई वीडियो अच्छा लागल होई। ऐसे ही हम नए नए गाने का अपडेट लेके आवत रहनी अपना यूट्यूब चैनल पर। हमारे चैनल के नाम हो बिहारी शायरी मस्ती। हम आप सबके छोट भाई नारायण निराला। तो प्लीज़ भाई लोग हमार वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट कर लो और हमरों के आगे बढ़ाओ लो। तो फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।